अरे रुक, रुक, कहाँ दौड़तो फिरे यार? था पापा ने नी बतायो थारे? नहीं। अरे चल घरे तैयार हुई जा जल्दी, थाके देखने वाला आया। तो हूँ दीबी जाऊँ कई? अरे दीबी कई जाई गेलिया, थारी सगाई करेगा वी। चल घरे चल, जल्दी तैयार हुई जा फटाफट। चल तो। कां कां ढूंढे थमारा, एक तो थमारा टांगड़ा नी टिका घरे। चल। दादा, थाके एक बात कूँ हूँ, बे एरिया है छोरा के देखने का नी, तो तू है नी ज्यादा लंबी लंबी मत फेंकजे यार। अरे कां फेंकू रे लंबी लंबी, अबे थोड़ो तो कई बताणो ज पड़े नी, सगाई कसे करे अरे यार। थोड़ी का तू दोनों के साथ कोई रई को पहाड़ कई रई वो बने दे दादा, इतनी सी बात के लंबी बताओ वो। चल ठीक है, अब नी बताऊंगा ज्यादा, पेला 100-200 बीघा बताई दी, अब नी बताऊंगा। इतनी मत बता, जो अपनी है नी, उससे कदी दूनी कर लेजे। हाँ, हाँ, ठीक। है नी, लिमिट में थोड़ो। लिमिट में रहूंगा। हाँ, ध्यान रख, और सुन, हाँ। एक बात ध्यान रख, जहाँ थने गलती करी, हाँ। तो हूँ है नी वहाँ दो बार जो पग ठोकूंगा, हाँ। तो तू समझी जाएगा यार, ज्यादा फेंकी रियो है, हाँ। तो फिर थोड़ा लिमिट में ही जाए। हाँ, लिमिट में ही जाऊंगा। ध्यान रखिए, पग ठोकने की बात हो। हाँ, हाँ, अच्छा, दो बार ठोकूंगा ने? हाँ, दो बार पग ठोकूंगा, हाँ। तो तू लिमिट में ही जाए नीचे, हाँ, ठीक, ठीक, ठीक। वे आई गया, वे आई गया, आई गया, वे। हाँ, हाँ, वे आई गया। हाँ, आई। हाँ। आई गया, आई गया। राम भैया। राम राम साहब, आओ, आओ। आओ। बैठो, बैठो साहब। बैठो ने। आओ, आओ, बैठो, बैठ दादा। और भैया जी, कई हालचाल? बस बढ़िया, तुम्हारा कई हालचाल है? बस अपना भी बढ़िया। गऊँ निकाल लिया? हाँ, निकाल लिया ने। अच्छा, कई एवरेज दियो? 12 को दियो यार। अरे अच्छा। तुम्हारा कई कितना कई एवरेज निकले फिर गऊँ को? भैया जी, 35 कुंटल बीघा को है यार एवरेज अपना ही। नहीं, नहीं, 30 को, 30 को। तुम्हारा इनका बीघा बड़ा है यार, है नहीं? बीघा कई बड़ा, कई वहाँ हमने खेची दिया कई ऊँख। अरे यार भाई, कसी बात कर रहे यार? अब तुम्हारा मालूम है नहीं, कॉमेडी वीडियो बनावा हम। कहीं पर? अरे तुमको मालूम है नहीं? हाँ। हमारी इंस्टाग्राम पर आईडी है राजू सेठ 2156, यूट्यूब पे है आईडी राजू सेठ 2156, और एक नवो चैनल बनायो हमने, राजू सेठ 2156 शॉर्ट्स। अच्छा। ऊपर छोटा वीडियो है, जैसे कहाँ घूमने फिरने जावा भी वीडियो आओगा। तो करो, तुम भी सब्सक्राइब कर दे, मजा आओगा यार। अब भी हाल कर दूं। करो, अब भी करो। करो। ये बड़ो मोबाइल। तुम भी करोगे भैया ना, जो जो देखी रहा है। ना, ना, ना। यो नानो। कई नाम नाना थारो? तनीष। कई क्लास में जाए स्कूल? सिक्स्थ में। वाह यार। दादा, रोटी में देर है। हाँ। जब तक बेजी खेताड़ी घूमे लावा। हाँ, चलो खेताड़ी फिर चला, बताई लावा है नी? बेजी। चलो, आवा। हाँ नी, बेजी? यहाँ भी कई करांगा। हाँ, चलो। एक ही चाक है अपना। अरे बेजी, अपना गांव में दो मांगने वाला आई गया था, तो यो खेत तो हमने दान कर दियो। कई करे? और अच्छो दादा सुनिया ने तू भी कई यार, चाहे जो का। चल, चल, अपनी फाकू। आओ बेजी, आओ। आओ, आओ। बेजी, हाँ। ये अपना बड़ा बा का टुकड़ा ना है ये। आओ। अरे, ये अंकल ना का टुकड़ा। तमारो कहाँ है ये बेटी? अपनो तो प्लाट वही है, आगे। आगे? चलो तो सही, आगे बताओ, चलो। चलो, बताओ, तमारो। बेजी, यो अपनो 50 बीघा को एक ही चक है। Oh no! 50 बीघा तो बहुत ज्यादा हुई रही यार, थोड़ी कम फांकू यार। अरे यार बेजी, यो 50 बीघा कहाँ है यार? अरे बेजी, हरा हरा दिखी रहा है, मका असो लग्यो कि अपना जी है यार, खापा ना। अरे यो नी, 40 बीघा से तो कम है ही नी बेजी। अरे यार बेजी, ये 40 किना हिसाब से दिखी रही यार? अरे यार, हाँ यार, वो नहीं, वो, हाँ, वो, अच्छा, वो उनको खेत है नी? हाँ, वो। अरे, ये अपना नहीं बेजी, 30 बीघा से तो कम है ही नहीं, बिल्कुल 30 बीघा नेट। यार बेजी, मारो 30 बीघा भी नहीं दिखी रही यार, इतना तो जजमेंट है यार मारा। अरे, ये 20 भी ज्यादा हुई रही। अरे, ये तो सपाच कम कर मानो को यार। अरे यार, ये कसा कई कर रे। देखिए, 20 बीघा पक्की, 20 बीघा, 20 बीघा तो है। अरे यार बेजी। अरे अब तू पग ठोक कि कई भी कर, 10 बीघा से कम नी करूंगा। सही नी बताऊंगा कि 3 बीघा है। अब 3 बीघा बताई, तीन छोर छोरी का ब्याव करना है, हुई जाएगा कई?